के करे है? किमे ना, उनकी रोटी घालूं और मेरा तो इसा जी करे है, इस सब्जी में जहर घोल दूं, मर जा, छूटे पैंडा। ए बस, क्यों खामखा अपने सिर करवावे है तू? पहले ही बिना बात के उरे कलेश होया रहे। फिर जहर का कोई बेरा पाटा, मर गई होगी, हमने के बेरा, खुद खा गई होगी दुखी आईडी। कह तो है अक भाभी बेइज्जती करे है, भाभियों पर रखनी कोनी आती, इन पे भी कोनी रहना आता। पर या भी ठीक कह तू, मरे बाद भी के जीण देगी, ऊं सेध देगी, जिंदे जी ना जीण देती तो। यार, मेरा तो दिमाग खराब हो गया बिना ही बात के। तू दिमाग खराब ना करे, मेरे तो भड़क इस बात की हो रही है कि बार के खर्चा करवा के जागी, समझ में कोनी आ रही। किमे न किमे तो सोच के आ रही है। और यो एक पूरा बंदर आ जाए गैल ठा के इन झोल्यां ने, इसने किमे काम में कोन्या। के बेरा शर्म ही नहीं आंदी ना, तो बटेऊ अपने ससुराल में 6-6 महीने कोनी जाते। क्यां के बटेऊ हैं ये, लागदार हो रहे हैं आड़े, जीवते पित्तर। अच्छा, मैं नू कहूँ थी, सारी बातां छोड़, मेरे तो डर इस बात का है, के बेरा या के मांग के खड़ी हो जा, इसका शर्म तो कोनी। तन्ने के बेरा कोनी, पिछली राखी पे मोटरसाइकिल मांग के खड़ी होगी थी, उस ते पिछली पे फ्रिज लेके गई थी, और बीच में अपनी टूम भी बनवा के लेगी पजेब। इबके मांगण दे इसने। आई बार तो ये अपने ते भी मीठी मीठी बोल्या करती, जद आपां भी किमे कोन कह सकां थे। इबकी बार तो अपने ही सिर पर चढ़ गई आंधी है। इब लेण दे इसने टूम छल्ली, फेर देख हलक में तै काढ लेऊंगी। ए, तू रहण दे ना। क्यां तै रहण दे? अरे पेड़ां के लागे रपिये। गाम समाज म्हारे ऊपर थूकेगा ना। ओहो, इनका तो गाम समाज लागता ही कोन्या। बेशरम गेल्या बेशरम होना पड़ेगा रजनी। घर दिखाए काम ना चाले। कह तो सही है तू, छोरी छल्ली आती हुई किसे ने बुरी कोनी लागदी, लेकिन तरीके सिर। कोई बात ना, आगे ते तरीके ते आओगी, 100 बै सोच के, 100 बै फोन मिला के। बना दी के रोटियां? बन गई। ठेप या मुंह में, मैं वो करूँ हूँ, घेर में जा के आऊँ। ले जा ना उसने गेल्या जा तो। ए, अच्छी चली जाएगी वो तो। तेरे दो भाभी आ रही है, दोनों खानाबदोश सै, आई गई खानदान की। फिर के करया जा, उनके बारे में क्यों सोचण लाग रहा सै? सैं जिसी सैं। मेरी बात सुन, अपना जो यो काम सै ना, यो काढ ले, फिर उरा कोनी आवां। ना ना, बावली बूझ बात करया करें के? आऊंगी मैं तै। बता, मेरे माँ बाबू ने क्यां की कसर छोड़ी कदे? हैं? हर त्योहार पे किमे न किमे, कदे मोटरसाइकिल, कदे एसी, इब थारे घर में चाकी कोन्या, इब थारे घर में न्यू कोन्या, सारी चीज अवेलेबल करवाई है अगले ने। कोई बात कोनी, करवा दी ना, ठीक सै, यो इनका बड़प्पन है। अरे मेरी बात सुन, तू बेशक तो आ जाइए, पर मैं तो आऊँ कोनी। मन्ने तो या जेली है ना, कति दुश्मन दिखण लागी। कोई बात ना, तू आण की टाल मार दिए, पर मैं तो आऊँगी देख, ठीक सै, मेरा कोनी गुजारा हो मेरे घर के बिना। ठीक सै, फिर तन्ने कड़ै नाटूं मैं, फिर मेरे पे तो और बेइज्जती बर्दाश्त हो कोनी। बस ही बे। एक तो यूपी वाली आ री सै, उसकी नू बेरा ना के बोला सै के नहीं। उन्हें कोई गांठ है इस घर में, कोई जानता ही कोन्या, खामखा अपने आप में जोड़ी हो रही सै। मेरे माँ बाबू की चाल सै, बता, वे किमे कहते हो तो बता मेरे ते। इसे तेरे भाई सै, वे भी ना बोलते, बता, कम ते कम इनने तो मेर लेनी चाहिए तेरी, एक के भाण सै म्हारे। क्यां तै? मेरे भाई प्रमोद तो सारी मेर मेरी ए लेवे है, वो थोड़ा है ना कम्मा बहू के इसमें जो फिर राजस्थान वाली का आगे वो भी, मतलब, आए बस बात थोड़ी ऊंची बोली, वो उसका काबू में। कितना ना, उस अपना वाली पाओगा ना, जवाब सुनाई दे उसने वो। ठीक है, वो तो टाइम बताओगा, बाकी देखण तो लाग रहा मैं इनके चिलत्तर ये। कोई बात ना, तू भड़क ना ले, मैं हूँ ना तेरी गेल्यां। और ये बावला या जमीन जमीन की एक बार बात हो जाण दे, मन्ने बाबू आगे फोन पर जिकरा करया था ना, जब आधा जमीन देण की कह था मेरे ती। ठीक सै, गंगा नहाए हो जावे, खाटू श्याम चालांगे, यो काम बन जाएगा तो अपना। जी सा आ जाएगा बावला, करोड़ां की जमीन है, कोई छोटी मोटी रकम कोनी, करोड़पति तू और करोड़पत्नी मैं। ये तो अपन देख के नू राजी कोनी, अक ये तीसरे तेली उरा हकदार बन गई। तीसरे तेली क्यों? हाँ, इस घर की छोरी हूँ, लक्ष्मी हूँ इस घर की। तू ए माने है, वे कोनी मानती। फिर उनने जाणे कुण है? खामखा मैं नू कहूँ, अपने आप ने बेरा नी के मानण लाग रही है। अर मैं उन ते नू कहूँ, थारा इस घर में किमे वजूद ए कोन्या, जो किमे सूं इस घर में। तो एक बात बता, बेटी ते ऊपर किमे हो सके? घर की लक्ष्मी हो है बेटी। ये कौन समझे इस बात ने? क्या समझानी? अरे एक बात और सै, तू सै ना, जब ए मेरा तो जीण ने जी करे है, ना तो मैं कदे का मर जाऊं। और देख, किसी बावली बात करण लाग रहा है, क्यूकर मर जा? मेरा क्या होगा थारे बिना? मेरी बात सुन ले तू, कदे अपने ते ये जोहड़ आले किल्ले पकड़ा दे ना, जो हाईवे पे बात चल रही सै ना, उससे मत हिस्सा लेवांगे आपां। इतनी बावली बूझ बात ना करे, जितनी भी जमीन हो ना मेरे बाबू के, सारियां में ते हिस्सा मिलेगा, एक अकेली क्यूकर मिल जाएगी मने? तू भतेरी समझदार सै, बस विश्वास सै मन्ने तेरा। बस मेरे ऊपर विश्वास बनाई राख, बाकी मैं आंच कोनी आण दूं क्यां के ऊपर। बस एक इसका ही सै यो डिम्पल, इससे में थोड़ा खोट सा लागे है मने। बाकी प्रमोद तो ऐसा है, वो तो अपने हिस्से की भी जमीन मेरे नाम करवा सके है। चलो, सही है, जो भी किमे हो जाए, गंगा नहाए हो जाओगे कभी। जो यो डिम्पल और ये और परिवार है ना, बाबू अपने आप देख लेगा। म्हारे घर में मेरे बाबू की बत्ती चले। आपां ने के टेंशन सै इबी। हाँ। अपना काम लिकड़ना चाहिए। बस, और के चाहिए? ठीक सै, इबे काम और कर लेना। किमे बना ल्या तू ये तो। माँ ने रुक्का मारूंगी, माँ ए! उठ तो आया सारा, हो जाएगा दी। मेहनत तो रंग ल्यावै है। हाँ। देख कितनी खुबायत करे, तो पेड़ सही हो गया ना। तो सूख गया था यो, तो खुबायत ना करां तो कत्ती जावा, ये फूट तो आया। सही कह, मैं न्यू कहूँ। हाँ। देख इन बहुआं का क्या हाल हो रहा है, क्यां तै ये छोरी ने देख कर राजी कोनी, हम तो बटेऊ के आगे बेइज्जती कर करी कत्ती इसने तो। ये बेरा ना बहू चाहवै के सै, के ना चाहती, के तो खुल के बताया थी हमने या चीज चाहिए। पहले तो या प्रिया ए लगी थी, फिर उसके गेले उ टटीरी ने भी टांग ठा ली, दोनों छिड़गी फिर तो। हाँ, तो एक ने देखो कहा करे ना, किरकिट रंग बदल्या करे। हाँ, न्यू ए बदले सै इनका भी। क्यूकर काम चालेगा जब, न्यू बता, एक तो म्हारा छोरी। बेरा है ना, राम जाने के इनका पां तळै आ रहा सै, के ना। मैं न्यू सोचूं हूँ, दिखाया ढूंढ बसेगा, बस्या रह जा, क्यों अड़बाद होई। अरे इन्हां नू शर्म कोनी आंदी, एक रिंगटी सै यार। अर के पां पै पां धरे है, बता, इनका ब्याह रखी, थे रखी। बाबू। हाँ भाई। खेत में तै भाज्या आया हूँ। के हो गया? किमे रपिये दो, वो बिहारी पौध लगावै है ना। हाँ। रपिये मांगै। तो भाई के घर ने कित धरे, कढ़वा के ल्याऊंगा आज। पहले बता दिया तो मैं काल कढ़वा ल्याऊंगा। तो जी की तो ये बिचाई है उसने। कोई ना, आज दिन में ले जाऊंगा कढ़वा के। अर वाह, के बात भाई, थारे ये बहू थारी बस की कोन्या के? क्या हो गया? हैं? के कर दिया? अर वा तेरी बेबे आई थी, बाहरणै पै ऐसा घमसान काढ़्या उन्ने, अर गैल वो बटेऊ था, उसके आगे बेइज्जती करण लाग रही, के सोचेगा वो? सब तै बड्डी बात तो बेटा या ए है, एकली ने कह ले, मान जा, अरे बटेऊ के आगे बेइज्जती करे हैं, तो वा बर्दाश्त होण की बात थोड़ी है ना है। ठीक सै माँ, समझा दूंगा मैं, किमे कोनी कहूंगी वे। अरे एक छोरी है, पांच सात हो तो न्यू सोचे के ले भाई, ना तो वो साणे ना आंदा, एक जावै है, एक आवै सै, अर या भी वार त्योहार नै आवै सै, कौन से रोज बैठी रह सै और। तो बाबू वो भी कम कोनी, जो मुंह म्ह आवै है ना, वो ही बक दे उनने। देख ले इसे माती ने, कोई तो बोल्या करे अपनी बाहण की मेर में, our you बोलै है बन्नो की मेर में। माँ, मैं किसे के पक्ष में कोनी बोलदा, हक की बात कहूँ हूँ, वा थमने भूंडी लागे है। हाँ, बड़ी हक की कह दी तने यार, बहुत अच्छे लक्षण सै। अरे ये बन्नो तो काल आई सै, या बाहण तो तेरी शुरू तै उरे सै। तो बाहण शुरू तै आड़ै है ना, तो मैं उसका स्वभाव नहीं जानू हूँ। तो पहले थमने थारा स्वभाव ना दिखाया, बन्नो आन जान की ढाल दिखाण लागे, थम भी रंग पलटण लागे। ठीक सै बाबू, थमने तो मेरी बात माननी कोनी, मन्ने तो रपिये दे दो, मैं तो रपिये लेके जाऊँ खेत में। हाँ, तो आज कढ़वा ल्याऊंगा, कह दिए सांझ ने पहुंचा देंगे भाई, इसे वो रेल कोनी लिकड़ती उनकी। रेल लिकड़ै है, जाणा हो उनने भी। हाँ, तो चले जाएं ससुरे के, देख लिया। मन्ने तो देख ए लिया, तू देखी। जी तो हांड्या करती मंदिरां में, हाँ, कहे मेरा छोरा हो जाए, रोज थाली बजवावै थी, बजवा ले भी थाली। फिर सब बात सोचा कर अपनी, या बात तो अक गत की बेल चाल जा म्हारी। चलान लाग रे, देखो किस बल पाला पासे है यो। पर सही कह रखी है, माँ बाप के तो इतने दिन की पढ़ाई और औरत की एक दिन की पढ़ाई पल्लै पड़ जाए, इसकै पल्लै पड़ रही है। हाँ, तो ब्याह होया पाछे लाल उघाड़ा ओढ़े सै ना, इसमें बेरा नी के जादू सै, आपे आदमी ने काबू में कर ले फिर। तू तो ना होया काबू में। मन्ने तो बेरा सै ना, थारी रग किस बल दाबणी सै। अच्छा, तन्ने तो बेरा, उन्ने भी बता दे फिर। बता, मैं जिस दिन बताऊँ, उस दिन सारा कुणबा खड़्या कूदेगा एडियां पे। इतना चुप सूं, इतना रह लेने दे चुप मन्ने। ताऊ, तन्ने राहुल की हरकतां का बेरा है के? राहुल के हरकत करण लग गया भाई? तेरा छोरा अर तन्ने बेरा नी किस तरह चल रहा है, किस तरह नहीं। मेरा छोरा तो सही चल रहा है भाई, टेम पे घर नै आवै है, टेम पे काम पे जा है। मैं वा कोनी कहंदा, न्यू कहण लाग रहा हूँ मैं, ससुराड़ तै कुआं तै मोटरसाइकिल ले आवा है। अरे वो जमीन हड़पण के चक्करां में सै, क्यों बेइज्जती करवाण लाग रहा था मैं? है संदीप, किसी बात करण लग रहा है? म्हारा छोरा इसा कोनी। अर बहू गाम जा है ना, जो अगले हाथ का उत्तर दे हैं, वो ही लेके आवै है। ताऊ, मेरा दोस्त है, अर मन्ने उसकी एक एक बात का बेरा है, इतना तन्ने कोनी बेरा है, अर तन्ने उसती जन्म दे रख्या है। अरे वो क्यां खातर जा रहा है? जमीन खातर जा रहा है। दोनों जने ओड़े न्यूए बैठे सैं कि जमीन लेवांगे अर बेचांगे। ना संदीप, इसा के हो सके है? अर पीहर ये सब कुछ करे हैं, भात छुछक, अर छोरी भाई बार त्योहार जा है, हम इसा काम करां कोनी। अरे भी लालच उठ रहा उसका जमीन का, न्यू सोचा बेचूंगा, करोड़पति बन जाऊंगा, अरबपति बन जाऊंगा। तड़का घणे बड़े बड़े सपने सोच रहा हो बिजनेसमैन बनन के, के बेरा के, गिणती कोनी उसकी तो। बाकी यकीन तो कोनी होता तेरे बातां पे, छोरा तो मेरा ही है, इसी हरकत करे कोनी वो। तो तेरा यकीन नहीं होता वो? ले फोन मिला दूंगा, अर तेरे स्यामी सारी बात बहक देगा। किमे कोनी, तू झूठा सै। हमनै आपस में लड़वाणा चाहवै तू। डट जा, या सच्चाई बात है कि चुप रहिए। हेलो। राहुल, कई दिन लगा दिए, के बात, तेरा काम कोनी बण्या है के? काम? ओ जमीन आला, ससुराल आली का था, बेच के आऊंगा। अरे बन गया, बस ये तो न्यू लगा ले, रुपयां की बाट सै, और सारा काम लगभग पक्का हो गया। ये मोटरसाइकिल भी तोड़े तो ले रहे हैं ना। मोटरसाइकिल के, जो मेरे घर नै एसी लाग रही है, वो भी सुसराड़िया नै, वॉशिंग मशीन, फ्रिज, और वो जो प्लाट लिया था हमने, वो भी मेरे सुसराड़िया ने दुआया था। ए बात है, फिर तो करोड़पति है वो तेरे सुसराड़िए। करोड़पति के, बस अरबपति है तो। इसी ससुराड़ सबनै मिलनी चाहिए यार, मैं भी सुपने देख रहा हूँ। कति गंगा नहाया राम तेरी कसम। चलो ठीक है, मेरा याद आ गया, मैं कई दिन हो गए राहुल नै, और मैं कर लियो फोन, घर के रहे कदे सुन ले, काटूं मैं भी। ठीक है भाई। हो गया होगा यकीन है, बताई बे। इतना गेम खेल रहा छोरा, और मेरे ती भनक भी नहीं लागण दी। दिमाग तै खेल रहा है वो। अरे वो डूब गया, जिन अपनी बेटी दे दी, इब उनका धन के पीछे पड़ रहा हो। यो लालच है ना, यो के बेरा कड़े डूब जावे। करड़े काम कर दिए भाई छोरे ने तो। मैं तो कदे उस गाम में पाँ भी नहीं धर सकदा, इतनी शर्म चढ़ गई मेरे तो। ताऊ। मैं तो इतनी बड़ाई मारया करदा, मेरा छोरा इतना बढ़िया है, ईमानदार है। बेइज्जती होगी थारी, तड़कै गांव वालां नै बेरा पटेगा ना, फलाणा का छोरा की बहू ना बेच के आ रही है, तन्नै बोलण नहीं देंगे। संदीप, गलती तेरी भी है भाई। जब उसने इतना सामान लिया, जब जिक्रा करना था मेरा आगे। वो तो जानता, एक दिन पहले जिक्रा कर रहा था यो, नहीं पहले कदे कोनी फुट्या। और जमीन का भी उसे दिन जिक्रा करके आया था, ले भाई नान दी बढ़िया पार्टी दूंगा और मिठाई का डब्बा ल्याऊंगा। मैं के हो गया, के खुशी है, न्यू बोला न्यू न्यू जिक्रा है यो। फिर तू तो उसका यार सै, नाट नहीं सकता के? मन्नै कही थी, ले भाई तू मेरा यार है ना, यारी तेरा है, ज्यादा लाइफ में नहीं। कसूता लालची हो गया भाई छोरा तो। थोड़ा कंट्रोल कर ले। कंट्रोल के, आण दे, बात करूंगा मैं उससे। तड़कै सारा तो भुंडा अच्छा हो जाएगा, रिश्तेदारियां में तै, भाईचारा में तै, गांव समाज में तै। भुंडा तो मैं हो ही गया। चलो ठीक है, तो मैं जाऊँ हूँ, और मेरा जिक्रा ना करिए। देख, इतने सुथरे बालक आ रहे हैं, सारा घर नै संभाल रहे हैं, और फिर भी इसनै सुसराड़िया पै धन चाहिए। सुसरा जमा ए डूब गया। कुछ ना हुआ। वा तो ठीक कह है तू। और बता, कुकर आणे होए तेरे? बस आगी मैं तो उरे नै, मखा कई दिन हो गए, भाभी कानी कोनी गई, मिल आऊं। ना, तन्नै कड़ै भाभी की याद आवै थी, बदल गई तू तो। ना पहला तड़की अर सांझ दोनों टाइम गेड़े मार के जाती, अर इब देख लो, अगर मेरे धोरै एक बार भी आके न्यू पूछती हो, भाभी तू ठीक है या नहीं है, कोई मतलब है कोनी। तन्नै न्यू बेरा है, जब मैं आड़ै रहूं, जब तो तेरे धोरै मिले रहूं, बाकी मैं पढ़ाई खातर हॉस्टल में चली जाऊं, कितना टाइम मिला था? हाँ, इब तो तू हॉस्टल वाली होगी, बेरा है मन्नै तेरा। ठीक है, न्यू ही बदल जाया करै अच्छे अच्छे। तू रहण दे सारी इबे तो तेरा ब्याह कोनी होया, इबे तो देखिए, फिर तू भी ना इसकी तरह, मेरी ननद की तरह रंग दिखावेगी। मन्नै क्यां के रंग दिखा दिए? इसमें अक्ल कोन्या, इसनै न्यू कोन दिखै? ले मेरी भाभी घर की बात मान ल्यूं, अपने चलाई जागी। इतनी अकल होंदी तो हमनै आज इस चीज का सामना करना पड़ता के? इन्नै न्यू बता, तू ब्याह दी थ्या दी, अगले की होगी इब, आड़ै आके क्यों चौधर जमा री है? थाम में असली की कोना, बताऊं बात। अच्छी बात करै है, अच्छी तो उसनै सुणा दे है, अच्छी उसतै कह दे है, फिर भी ना मानती तो बेशरम सै, चिकनी माटी का घड़ा है। फिर सुनाण तक काम चल गया है, घर तै काढ दे इसी नै तो। वो कोनी काढी जाती घर तै, इबे उसका बाप बैठा है, और ऊपर तै तन्नै बेरा है वो देवर इतनी सहदी ले है, मेरी बाण, मेरी बाण। अक जणै बस उस्से की बाण न्यारी उतरी धरती पै। इब तन्नै बताऊं, इब जा रहा है प्रमोद, नू कहा कि इसकी क्या नाम है, पजेब बनवा के लेके आऊंगा। हे भगवान। और एक सोने की वो गुट्ठी बनवा के लेके आऊंगा। अच्छी बात सही है, तो हर बार पर चीज देते हुए अच्छे लागे, नू थोड़ी अक जद आ रही है, चल जद भी उसनै चीज घड़ा के दूंगा मैं। मेरी बात सुन, भाई तन्नै समझा, अक वा बात है, जब कोई विपदा पड़ जाए, जब बन के हो जाओ, उनका सहारा बन जाओ, न्यू थोड़ी के सब किमे घड़ा के दे दो। लुगाई की इतनी चिंता करनी चाहिए? अरे काहे जिंदगी भर लुगाई साथ देगी, बाण साथ कोनी दे। ये क्या समझ में तो कोनी आती। एक बात बता, काहे चीज की कमी होगी तो चल ठीक है भाई, मदद कर दो छोरी की, दान पुण्य वाली बात है। अजै किसे चीज की कमी ए कोनी, खामखा सिर पर चढ़ाण लाग रहे। आज इसका इतना मुंह खुला है, काल इतना खुलेगा, अर परसों नै तो नू कहेगी, "मैं तो उरे डेरा जमा के बैठूंगी, तम निकलो।" फिर और मैं के समझाने की कोशिश कर रही हूँ, नू ये तो बताऊँ हूँ, या घणी सिर पे बैठ गई ना, सब नै नाच नचा देगी और समझ में बात नहीं आवेगी। इबे पहले या बात समझती हो ना तो समझा ल्यो। कौन संभले बेबे, जिस घर में एक अपने मुंह की चला रहा, एक अपने मुंह की चला रहा, उस घर में कौन चालती? न्यू बता, अपना घर उजड़वा लोगे के फिर थाम? तने बेरा है, बाणां के ऊपर घर उजड़या करे सब तै घणे। क्यों? भाई तो मोह में रह जाएंगे, मेरी बाण, मेरी बाण। अरे इतनी तो बाण में अक्ल होनी चाहिए, इसनै नू बेरा है भाई, वाह बात सै, भाई तो मेरे तै कित दूर होंगे, पर मेरी भाभी अर का, मेरे भाई अर का घर बसना भी जरूरी है। पर वा तो अपना अपना सोचे, वा तो न्यू सोचती ए कोन्या मेरे भाई का घर बसे। हर एक के समझ में नहीं आती या बात तमन्ना। कोई समझदार हो वा छोरी, वा सोचे या बात। अगर मैं अपने घर नै अपनी भाई पाछे, भाभी पहले, जे भाभी गेला बना के रखूंगी ना, जद उस घर में आना जाना होगा। फिर इतने भाई समझाओ ना, और मेरे तो या बात कसूती खटक गई, मन्नै तो बेरा भी ना था या इसी लिकड़ेगी। अरे या तो शुरू दिन ते इसी थी, इसने अपना अपना बोबा बन के सोचेगी, हमेशा या नुए सोचा करती, मेरा, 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 मेरा। कुछ ना कर सकते। तू एक काम कर, तू बैठ, मैं चाय लाऊं हूँ बना के। ना, बस मैं तो जाऊँ हूँ। ए, टिक जा, जाऊं हूँ। आणा तेरा होता कोनी, जाण की पहले सोचे है। मेरी माँ छो में आवेगी, नु कहेगी, "छोरी कड़े सी चली गई।" तो तेरी माँ मेरे धोरे किमे ना कहती, तुझे गलत शिक्षा ना देती मैं। बेशक ना देती हो, देख मन्ने जाण दे भाभी, फेर आऊंगी। अच्छा, ना तो वा फेर नु कह देगी, जा, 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 रास्ता, अरे जा, खाली पड़ा रास्ता, जा। तै चाय भी नहीं पी के जा सकती, फिर किसी सहेली है तू? फिर कदे आऊंगी चाय पीण, इबे प्याओगी के? तू घर संभाल ले अपना। ठीक सै। हाँ बेबे, दाऊ ठीक सूं कती। हाँ, बहू जागी ना, रेखा आ रही है। ने धर भी दिया कर कुइयां, यो अच्छा खोसड़ा ल्या के दिया तेरे कई, 24 घंटे कान के लाग्या रहे। ए बेबे गुड्डी धरूं, रोणा पड़ गया एक तो, के फोन पर लाग जा। रोणा, म्हारा रोणा दीख गया, अपना को दीखे न। बात एक बार फोन आई जा मेरी भाण का, तेरे तो बहुत दर्द है। बैठ जा बेटा। माँ। हाँ बेटा। मैं न्यू कहूँ थी, वो बाबू थम कहो थे, जमीन की, किते इसके साइन सुइन की जरूरत पड़ती हो तो ले लो, फिर चालां हम भी। बेटा, इब टाइम लागेगा उसमें, तन्ने बेरा सारे कागज कढवाने पड़े, पटवारी दिखाने, फिर वकील तै बात करनी, कोई एक दिन में थोड़ा हो जाए। बाबू न्यू थी, काम छोड़ के आ रहा हूँ मैं भी, थामने बेरा है, मुश्किल तै काम लग गया था किते। और तू मन्ने जबान दे राखी सै ना, करवा दूंगा, ये ढाल के काम में थोड़ा टाइम लग गए है। न्यू है बाबू, फिर कड़ै चक्कर लागा था, परसों की राखी सै, बांध बूंद काम भी लिकड़ा, न्यू सोचां थे आए हुए यो काम भी निमट जाए। क्यों धक्के खाणे हैं बार बार? करवाणा है करवाणा, करवा करू के इस काम ने कोड में। चल ठीक सै, तू ना मानना सै तो मैं आज वकील तै बात कर आऊँ एक बार, जो करवा देगा रक्षाबंधन तै तो मैं करवा दूंगा, मन्ने तो कराणा है सै। हाँ, न्यू मैं कहूँ बाबू, हाँ कि नहीं? और कहूँ ना, कति ठीक है। एक बार बात कर ले, तो फोन पर कर ले एक बार बात। अरे, ढाल के काम फोन पे होया करे के? उसके धोरे जाणा पड़ेगा, उससे बैठ के बात करके जिद कढवाणी। तन्ने न्यू बेरा सै ना, अपनी खेवट साझा है। हाँ। पहले हथिया खेवट पाटेगी। हाँ, सब तै बड़ी बात तो यार। फिर? ना बाबू, वो कर मैं ले। चल पड़ूंगा अपने बाइक पे। इन ले चलियो। अब तो चल तो पड़ियो, मैं तन्ने कहूँ, देख, जब खेवट में चाहूँ साफ सुथरा काम, खेवट न्यारी पाट जाएगी ना, फिर थमने आगा झेड़ा ना पड़ेगा। या बात तेरा बाबू कती एक आने की कहे बेटी। ना तो एक किल्ला उरे मिलेगा, एक उठे मिलेगा, एक किते मिलेगा। खराब माटी होगी भी एक जगह हो जाएगा। करवा करू के कोड ना करो। हाँ, तो नुए करूँ था जी, रोटी राटी खा के और फिर जाके आऊँगा एक बार वकील धोरे। ना, ठीक सै। जाइयो। तुमने खा ली रोटी राटी? ना, कड़ै खाई है, बनाण लाग रही होगी वा, खावांगे। हाँ, तो तेरी माँ ने तो फुर्सत कोनी, खुआ दे। क्यों इसने तो यो, तने यो खोसड़ा इसा लिया के दिया है बना दूंगी बेटी, रोटी सेकै है ना। हाँ, चूरमा बना रही और ऊँ भी कह था ना, माँ ने कह दिए शक्कर गेर कर, माँ के हाथ का चूरमा खाऊं। कति पक्का खवाऊं बेटा, आज तो तम चूरमा ही बना। हरी दाल बना लियो। हरी दाल खागा? और के, सही रहे। चल ठीक सै, ठीक सै बेटा, बना दूंगी दाल, मैं तो एक सीटी देवाऊं हूँ। गर्मी हो रही, मैं तो भीतर लेटूं हूँ। हाँ, लेट जाओ आप। न्यू हवा, देखूं तो बाबू काम ले सै बटेऊ तो थारा। देख, गेल्या लिया हुआ है, गेल्या ले जा, ना तो बसां में न्यू धक्के खाणे पड़े। ना, ठीक सै, अपना आ जा, हांड भी जा है, इस बहाने ना कित लिकड़िया जा है। और मैं तो नसीब वाली हूँ, तो इस हाल में मिल जा। तो अभी तो तेरे बाबू ने देख के है दाऊं। और नहीं तो सही। तो बात तक लागी रहो कि मैं बनाऊं भी। तेरे बाबू ने खा ली, मैं तो कति। एक पिंडी मेरी बना दिए री। अच्छा री बेटी, बना दूंगी री। और बता री। घी चोखा गेर दिए कदे। बालकां तै फालतू सै के घी, डब्बा धर राख्या इनका न्यारा मन्नै। बेरा ना ताला मारे राखै है। सुणै है? हाँ जी। तेरे तै सवेरे के कह गया था मैं? क्या कह गए थे? अक रोटी खेत में पहुंचा दिए। कही तो थी मन्नै माँ तै, रोटी बना के भी धरी थी अर रसोई में राखी। इब ना लेके गई तो उसमें मेरी क्या गलती है? तम क्यों मेरी भाग दौड़ कराओ? किमे तो मेरे पै नू कोनी चाल्या जांदा, किमे खेत के डोले नापणे पड़े हैं। स्याणा, तेरे घर के हो रहे हैं सारे बहरे, अर गेल में तू भी हो रहा है। तन्नै ना दिखाई देंदा, ना किमे सुनाई देता। के हो गया? के कोनी सुणदा मन्नै? क्यों, थमनै ना बेरा के हो रहा है? के हो रहा है? मैं तो सारा दिन खेत में रहूं हूँ। सही है। घर ना बड़ूं हूँ। ये घर के बेटे हो या नहीं भी हो थम? अरे बेटा तो सूं, बात बता दे। तेरे बाबू ने फैसला लिया है, अक जमीन में तो तीन हिस्से होवेंगे और एक हिस्सा तेरी भाण तै दिया जाएगा, रेखा तै। तू पागल हो रही है, छोरी कौन जमीन लेके जाया करे? तो मन्नै के बेरा, वो तेरे घर का तो पूछ ना, जिनके दीदे मिच रे, दिखदा कोनी उन्हां नै, अंधे सैं वे। तो पूछ लूंगा मैं, हिस्से तो दो ही होंगे, तीसरा कोनी हो। अई घर की औलाद तो मन्नै लागदे कोनी थम हो, जद या बात चालण लाग रही है तो थमनै इब तक क्यों नी बेरा? तो मैं बताण तो लगा, सारा दिन खेत में रहूं यार। आपनै के लागे है, वा नू ए आ रही है, उसकी बांधी हुई राखी ना करोड़ों में पड़ेगी। और सही है, सारी जमीन उसके नाम हो जाएगी, थम कटोरा ले लियो और बस स्टैंड पर दोनों जने भीख मांगोगे बैठ के। क्यों भीख मांगणी पड़ेगी अपी नै? इसी राखी की अपी नै जरूरत कोनी, जो अपी नै रोड पर ल्या दे। थम एकले कर के लोगे? प्रमोद भी नू कह है, ठीक करण लाग रहा है बाबू, जो कुछ करे है, अच्छी बात सै के उसकी ये। पर उसमें दिमाग कोनी, अपनी बुद्धि का कदे इस्तेमाल करया उसने? दिमाग तो उसके अंदर सारा है, ठीक, अपनी बहू तै कुकर लड़ाई बजाई जा है, कुकर बेइज्जती करी जा है किसे की, इन बातां का तो बड़ा ज्ञान है उसनै। तो एक काम करिए, बैठ के उस आली बहू नै बताइए, नू नू करण लाग बेरा है उसनै, ठीक है। फिर वो किमे कोनी कहंदी? के कहे वा? वो मिनट में तो उसके ऊपर हाथ ठा दे, बोलण दे है वो उसनै? करड़े काम कर दिए भाई इसने, जीणा हराम कर रख्या है। मन्नै ना बेरा स्याणा, बात थमनै करनी पड़ेगी। जे नू हाथां में तै जमीन निकल गई ना, खामखा हाथ पल्ले किमे कोनी रह। अरे एक बात बताओ, हमने आज तक कदे कहा है के इसतै कि तू म्हारे घर में ना आवे, हमने तू बुरी लागे है? हम तो कहवे आ जा, लेकिन तरीके सिर। ठीक सै, तो जमीन लेके जा है ना, ले जाण दे, आगे किमे भी होगा, मैं तो जाऊं कोनी। बाबू के आगे बात रख दो या, और थमने जो बात करनी है वा बात करो, और कह दो उनको मैं अपने किल्ला में तो हिस्सा कोनी दूं। तन्ने जित्ते जमीन लेनी है, खरीद के देनी है, कित्ते भी कुछ भी देना है, दे, हमने कोए मतलब कोनी। ठीक सै, चल मेरी रोटी घाल दे। चलो, रोटी बना के धर के आई थी, बता नू भी कोनी होंदा घर का पे, अक रोटी पुचा दे, सारे काम तो मेरे पल्ले लग रहे। भी ल्या सकदी होगी, घर क्यां पे थोपण लाई सारी चीज। स्याणा, काम कितना हो जाए घर ना, नू तो देख्या करो। इब देखो लकड़ी लेके जानी थी मन्नै, थारे वजह तै बीच में छोड़ के जाना पड़ रहा है काम, फिर दोबारा आऊंगी लेण। लकड़ी के मन्नै फूकेगी तू इसमें? तो कैसी बात करो हो, मेरे थारे फूके दुश्मन। और फ्लैट लूंगी तो मैं। हाँ। इस फोन ने काट, मेरी बात सुन। दूर हो ले, फोन का हाथ लाने की जरूरत ना सै, के बात है? के सुनने लग रही हूँ? के सुनने लग रही है? तू आड़े जमीन में हिस्सा लेके जागी? हाँ, तो है मेरी। सुन ले तू नई बात। हम मर गए। तो तुम मर गए, थमने हिस्से थारे की मिल जाएगी। तेरे पीछे किमे कोनी के, नंगड़ सै थम। ना, मेरी बात सुन। मेरा पीछा आड़े है, आड़े मैं अपनी जमीन लेकर जाऊंगी। आगे तेरे नाम का ताला लगवाना कितनी इस घर में, या बता दे मन्ने। आगे तन्ने बात छुच्च क्या है, मेरे भाई भाभी की जरूरत कोनी के? मन्ने तो थारे लक्षण दिखण लाग रहे हैं ना, जमीन लेकर जाऊंगी जब भी ताला ही लागना है। अच्छा है। हाँ। मैं बताऊँ तेरे ते एक बात, इसने बेरा लाग गया अक वा जमीन हाईवे में आगी, जाते तो इतनी माच रही है या। तन्ने बेरा कोनी, लालची तो पहले ही थी या, अरे इब इसके मन में और पाप जाग गया, सड़ी नियत की, निकल आड़े तै। मेरी बात सुन। ए, हाथ लाने की जरूरत ना। के चिल्ला? ईशा मार दी। मेरी बात सुन। हाथ नहीं। क्या हो रहा है? देखे, ये हो रही है। हाथापाई किस तरह ना करी। आगे इसने भाई भाभी की जरूरत कोनी ना, हमने भी इसी ननद की कोई जरूरत कोनी ना। तो हम रक्षाबंधन बनावा ना, हमने इस पर राखी बंधवानी। चल निकल। जमीन नाम हो जाने दे। के बात होगी? जमीन में हिस्सा लेने का क्या हक बना है इसका? और तो फिर के फर्क पड़ गया? अपना भगवान का दिया सब बाबू, किसी बात करण लाग रहे हो? म्हारे भाई की जमीन कोनी, हम ना लेके। छोरी कौन हिस्सा मांग्या करे? अच्छा, तेरे ते समझाया था, तेरे दिमाग में नहीं बड़ी। क्यों मेरे पे क्यों चिल्लाने लाग रहे हो तुम? मन्ने थारे तै अंदर हो जा। मेरा धक्का मार की कोई जरूरत ना है, समझ गए? चुप हो जा। और मैंने कही थी थारे ते, दोनों ने तय दो रहे थे, कोई जमीन देने की जरूरत कोनी। प्रिया, ये सारे के सारे इसकी बोली बोलण लाग रहे हैं। इन्होंने कोनी चाहिए घर में कोई भी। सही है तो हरामजादी, के बेरा के घोल के प्या रखा है। समझा के दे, सही कहण लाग रही है, गलत भी के कहा है? अरे डट इन्हें जाओ। रास्ता काटो, बता दिए थारे ते। इन काढ दे भाई, और ब्याह दूंगी। बाबू, ये करिए बेशरम, उसका भी लिया फेर। 70 जगह ते लिया होगा वो भी जमीन। बाबू, एक बात बताओ, तम 8 किल्ले पीछे ले, आगे ले रही है या? क्या चीज की कमी है क्या? अरे तो थारे क्या कमी सै, क्यों मरण लाग रहे हो जमीन के टुकड़े पे? खामखा चढ़ण लाग रहे इसके। तन्ने अपने घर ते देणी इसते जमीन। नहीं। क्यों, यो मेरा घर कोनी? म्हारी जमीन है, हम देवेंगे। मेरा घर कोनी क्या? अच्छा, यो मेरा घर कोनी के, मैं न्यू पूछूं हूँ। सुणे बहू, अगर तीन छोरे होते जब भी तो हिस्सा बंटा है। वो सबर आ जांदा माँ, समझ गई? इसका भी करो सबर। तो इसका के कोनी करते? क्यों करा इसका सबर? कर लेण दे, जे इसका किमे कमी होती, किमे कमी कोनी, खामखा बिना बात के। तो या हक ले सै, इसका हक सै ना। मेरी बात सुन लो। के नहीं करना यार, तू लिकड़ आड़े ते, चलती बन। नहीं, तू लिकड़, चल। या क्यों जागी? बाबू, मैं तेरी बात एक नहीं मानूंगा। तू हाथ में न ठावे। न्यू धक्के मारण की जरूरत ना है, आपे चली जाऊंगी। इस रांड का तलाक करवा दे, इसने बिठा ले इस घर में। क्यों जागी तू? म्हारा कोई हिस्सा कोनी, हक कोनी? आड़े दो ईंट लगवा दे इसकी, सार ली। के है यो? तू बीच में ना आवा। कोई बात ना, मैं रहूं कोनी इस घर में। तो बेशरम रहूं भी कोनी मैं, मैं दूंगी रे तलाक। घर ना उजाड़न चाल पड़े तू। हमको ऐसा भी घाट कोनी, सारे के सारे एक से हो रहे सो। सारा घर इसने पड़वा दिया। इसने क्यों पड़वा दिया? तो और किसने पड़वा दिया? क्या घाट पड़वा सब? क्या घाट मांगा है? क्यों, या इस घर पे कोनी जन्म ले रखा इसने? क्या घाट मांगे सै? और ऐसा इसका इतना श्याम हो रहा मैं आप पे। अरे मैं तो देऊं सूं, तो मांगो के है? अरे बिनू। मरूंगा, चाल जा भीतर का, मेरे सुसरन देख ले। मेरे ने छोरी के मारे क्या तो रोवे हैं सारे के सारे। हाँ तो किमे को रोण दे सुसरे ने। इब तो मैं जीऊं सूं। हम तो चले जाओ, मारो पर तो लड़ाई करो। कित्ते कोनी जाना। राहुल, ये पोंची बंधवाओ ठीक से। मरण दे सुसरे ने, आप कर लेंगे। अरे रहो थम आराम ते ठाठ ते। और तू चिंता मत करे, मैं बैठा हूँ इबे, आप कर दूंगा जो मन्ने करना है वो। देख लियो बाबू, मन्ने तो तन्ने कही न्यू करया था। अर जे इस जमीन के बाबत रोला माचे है, थमने न्यू लागे छोरी घर बर्बाद कर रही है, तो हम तो चले जाएंगे। कहण लाग रहा ना, कित्ते कोनी जाना, रह आराम ते, मैं आप देख लूंगा इन्हें। बैठ बेटा, तू भी। क्यों रोई? के करण लाग रहे हैं? करण के देखिए, घुण लग गया इनके। अरे सही घणा यार, के करां? कै बार कह ली, उसमें चढ़वा नहीं दे इसने घेर में। वो बैठक में जंगल में लुक्की नुआण लाग रही पछाड़। फिर दीमक तो उड़ै भी है। उठे से तो उठे, चढ़्या पाछे तेल ताल लाग जाए। उरे बड़ा थमने शोकेस में धर रख्या है। बुला ले एक दिन लकड़ी आले मिस्त्री ने। सारे काम मैं कर दूं। मैं जाऊं लोगां में, तू क्या ना करे? ना तन्ने तू फुर्सत मिल जाती, जाने किते काम खातर तो। अच्छा ठीक से, देख सुन एक बात। सुना दे। देख बहू भी चली गई और उसके गैल गैल छोरा भी चला गया। तो छोरा थारे लखण देख के गया है, उन्हें दिखे कोनी था के चाल रहा के ना। फिर हम के गलत लखण थे बता, के छोरी थी, ठीक है भाई, अपना हिसाब किताब मांगे, के दिक्कत थी उसके? या कौन समझावे इन्हें? थारी वजह तो है सब किमे। हाँ बेटा, म्हारी वजह तो है सब किमे। तो फिर जरूरी थी जमीन देणी? ना तो बहू जार, ना होवे बात और। वो बहू के तो पां तले आग बळ रही थी, उन्हें तो जाणा ए था, समझे? बाबू, इस घर का नाश नहीं हो जाएगा ना, इतना तो मानो कोनी। मन्ने नू बता, या इतनी महंगी जमीन रही, भगवान ने थारे सब किमे दे रख्या। अरे भी या रोड में जाया पाछो और सुन ली, थारे किस चीज की कमी है? क्यों थारा हंस रो, छोरी दो आने देंदे आनी। तो छोरी आवे, उठे, बैठे, कोई दिक्कत कोनी। जमीन कौन लेके जाया करे, नू बता दो। एक बात बता बेटा, 6 किल्ल्यां की जब तक कीमत के थी, अरे इब तू न्यू ला ले, you road में आए पाछे कितनी कीमत होगी? तो कीमत का के करांगे? रुपये तो अपने हैं ना, बरतां तो आप ही के। बात की ते मैं उसने मांग के ले आया था, ठा के ले आया था किते ते, वा भी इसे घर की होगी। घर की है ना बाबू, तो अगले ब्याह दी ठह दी, अगले घर की हुई वा, इस घर का मैं किमे कोनी मांगदी। भाई, म्हारी तो तीनों टाबर बराबर सै म्हारे खातर, समझ गया? और म्हारा जी करे हम देंगे छोरी ते, छोरी का दिया होड़ा किते ना जाया करे, आगा आओगा अपना है। ठीक सै, छोटनी तो गई, थोड़े दिन में बडनी भी चली जाएगी, पाछा हाथ पै हाथ धर के बैठे रहियो। वो नू ना गई छोटली, वो छोरा समझदार सै, तेरी ढाल गू खाणा कोन्या वो, समझ गया? उसने बेरा है के करना है के नहीं करना। हाँ, समझदार तो सारे थमे हो, मेरा उजड़ जाएगा और मैं नुक्का नू रह जाऊंगा। नू खांदे पींदे उजाड़ोगे तो उजाड़ोगे, थारा हक तो कोनी लेंदा, उसका ए देण लाग रह्या सूं। हक तो म्हारा ए सै, एक एक किल्ला गया म्हारा। हद होगी भाई, जे एक भाई और बराबर में खड़ा होता, जे या मन्नै समझावे इसतै। तो वो सबर हो जांदी ना, भाई होंदा तो। तू भाण तै दे दिया तो के सबर कोन्या थारै? इसका सबर कर ल्यो। छोरा छोरी में कोई फर्क कोन्या आज के टाइम पे, ठीक सै? हाँ, थमे समझदार जाम राखे सो, और के सै? हम रोटी थोड़ा ए खां सां। यू भी धमकी दे, कदे यू भी पां ठा जा। अरे चल्या जागा, कित्ते दाण नै छोड़ कोन्या इननै, इननै ये दो आने दिखै सै ना, जिद कूदै सै। अर बल्ला क्यों हो जा रहा? उसके विचार सै, वो सोचै सै, अक हाँ मेरी भाण सै, रोज कोन्या आंदी, इसतै दे देंगे तो के पटपीली पड़ जाएगी। फिर वा बन्नो कहवै भी तो न्यू है, मैं तो आड़ै बड़ूंगा कोन्या। तो ना बड़ेगी तो के गाम खाली हो गया? अक उजड़ जाएगा उस बिना किमे? छोरे का तो उजड़ गया, जिब न्यू बता ना वा चालगी तो। आप आ जाएगी वा धक्के खा के, तन्नै उनके घर क्यां बेरा कोन्या जिसी सै। कर रही आडी बात। के करूं, बस न्यू हो रहा है, दोनों बालक चले गए। मेरी उससे बात हो ले रोज। अच्छा। समझे? ठीक सै? हाँ, छोरा दाऊं ठीक सै, मौज में सै वो। चोखा। अपणा नौकरी करण लाग रहा, जी सा ले रहा है, समझ गई? उसकी चिंता मन्या करे तू। चलो, रोटी घाल दूं? घाल दे, चल आऊं। आज तावला से। भाभी, तू ना जाती थारे घर? न्यू ही चाहवै के तू, अक मैं भी यो घर छोड़ के चली जाऊं? एक तो तन्नै भेज दी, राजी कोनी होई के? तू तो बुरा मानण लाग रही, मैं तो पूंछ ही बांधण की कहूँ। मैं आ रही हूँ, जा आ। मैं मेरे भाइयां पे इतनी बोझ कोनी बणदी। एक दिन वास्ते जाया करूं अर एक एक दिन में उल्टी आ जाया करूं। ना मन्नै शौक है उनका खर्चा करवाणे की। तेरी की तरह नहीं हूं मैं, अक जमीन पे भी कब्जा कर लिया, ठीक, टूम भी गड़वा ली, अलग तै हर एक चीज बनवा ली, साधन बनवा लिए घर के, अर फेर तेरे के अल्ले पल्ले किम्मे कोनी, फेर तू बसां में हांडै धक्के खाती। भाभी, तेरा तो खामखा छो बण रहा सै। देख, तेरे घर तै किमे ले जांदी नहीं। मेरे घर तै लेकर गई जदे तो दिक्कत हुई है, अगर मेरे घर तै ना लेकर जानती ना, फेर मन्नै दिक्कत ना होती। देख, यो सै म्हारा तीनूं भाण भाइयां का मैटर। म्हारा बाबू नै हम तीनूं भाण भाई बराबर कर दिए, बात खत्म। एक बात सुन ले, ब्याह करे पाछे ना कोई तीन भाई भाण ना रहते, बहू का भी उतना हिस्सा हो जाए है घर में। लेकिन के करे, तेरे जैसी नै कौन समझावे? तन्नै तो हमेशा घर पाड़ने सीखे हैं। और तू न्यू चाहवै है अक मैं और तेरा भाई भी अलग हो जा, एक तो तन्नै दिखाई दिया अड़ै तै। मैं न्यू कहूँ, बहू भाइयां गेल्या होया करै, भाई के हिस्से में जो आ गया वो तेरा भी है। भाभी भाइयां के गेल होया करै, तू क्यां नै खाई, तेरा भी तो हिस्सा सै मेरे भाई की गेल्या। बेशरम सै, अर बेशरम तै समझाण का कोई फायदा कोनी होता, ठीक है? तू ना वो माणस सै, अक तुझे कितनी सुनाए जाऊं, तेरा फर्क कोनी पड़ना। जे तू सोचती ना कि मैं करण के लाग रही हूँ, मेरे वजह तै यो घर बर्बाद होण लाग रहा है, तो तू कोनी करे। बर्बाद करो, बहुत आण होली सुणते सुणते मन्नै। के कह छोरी नै? बेशरम है। चुप कर, ठीक है? क्यों कही तन्नै बेशरम है मेरी छोरी? वही तो बात है, सह दी तो तन्नै दे रखी है। जे तू अगर तो ढंग की होती ना तो आज या बात ना बणती। अगर इस घर में रहण लाग रही हूँ ना माँ, फायदा कौन ठावे? एक छोड़ के चली गई ना, मैं भी जा सकूँ हूँ। तू बैठी रहिए एकली। सुणे। जाणा तो जाएगा, के डटे तो डटे। सुणे, बेशरम हो, बेशरम है। उस बिना सर सुन्ना होया ना, और तू चल जाएगी जब सर सुन्ना होया ना। न्यू ही तो कह रहे हैं ना, थारे जिसी सासू बहू है, तो मेरे ऊपर हाथ ठाण की जरूरत ना है। मैं प्रिया कोनी जो चुपचाप इस घर तै चली जांगी। 1 मिनट में ना थाने में जाकर खड़ी हो जाएगी, दोनों माए धियां नै बेरा लाग जाएगा, कुकर अत्याचार करया करे। थारे घर क्यां नै ये संस्कार दिए हैं के? अक धी बेटियां नै थाने तहसील दिखा दो। तो और के करेगी? न्यू हाथ ठाओगी तो जाओगी या? ओ, तू तो चुप रह, तू बोले ही मत ना। ए, रहण दे, सारे बीघां के बीज तो तन्नै बो राखे हैं, चली क्यों जांदी तू आड़े तै? आग लाग रही थारे तै, किसने इसका हिस्सा मिल क्यूकर जागा? तो हिस्सा तू क्यों ले है? मिलेगा भाई, बाबू नै दिया तो लूंगी। कौन लेके जाया करे छोरी, न्यू तो बता दे। मैं लेके जाऊंगी, मन्नै थारे पे इतना भरोसा कोनी। जब न्यू बताओ, तम म्हारे बैठे बैठे यो हाल कर रहे हो, म्हारे मरे पाछे इसकी क्या कदर बूझोगे तम? तो एक काम कर दे माँ, न्यू कह दे हमने। बड़े हो है ना घर के, वे आच्छी सोचा करे, पर तम तो ना तो आच्छी सोचो ना मंदी। तम तो न्यू देखो हो, कुकर इसका भोबा भरा जा, हम किस तरह भर दे। सारी टूम तन्ने इसके डिगा दी। कोई सी बहुआं पे एक गुट्ठी भी चढ़ा के देखी है, किसी होया करे? और जोन सी चढ़ाई भी थी ना, मैं भी तार ली। इतना बेशरम नहीं होना चाहिए माणस ने। अरे टूमां की बात है, थारा हक सै, वो थारे धोरे है, मेरे धोरे धरी है, टाइम आओगा जब दे दूंगी। छोड़ ना माँ, आ जा। अरे अमाती, बिना मत बोल्या कर, थोड़ा बोल्या कर। हम तो आप पे घणे कोनी बोलते, हमें बोलना होगा नहीं तो। बात की बात और लात की लात कह जा है सारी, मैं तो कहता है नहीं कि मैं। अब तुमने म्हारा लात मार दी वो। कोई बात ना, थारे लक्षण लाग। अब मैं बेशरम हो रही मैं तो। मेरी बात सुन ले, आज जाण की कोई जरूरत ना है। तड़कै इनकै पहुंची बांध दूंगी अर जमीन आला काम बण जागा। तेरे गेल्यां चालूंगी, एकला मेरे तै ना रहा जा अड़ै। बहुत भूंडी ढाल बोले ये तो मेरे तै। तन्नै नू बेरा सै, बाबू छो मारै है मेरे तै। नू लेके तो आज जा ना, कोई जरूरत नहीं घर नै बड़न की। या कोई बात होई? तू बाबू नै समझा सुथरे ढाल, मैं क्यूकर रहूंगी यार अड़ै? तो मैं कहण लाग रहा, तू आ जाइए कल, अर ना लेण आ जाऊंगा। लेण तो आ जागा, मेरा तो तेरे बिना कति जी घबरावै है, बहुत भूंडे ढाल कति। बोलण तो मन्नै भी कोनी देंदी। बाकी एक मैं बात बता तो कौन सी सिफारिश लगाऊंगा अड़ै? जो ये बोली ताने आप सुणन लाग रहे हैं ना, इनका जो फल मिलेगा ना, वो मीठा बहुत। एक बात तो सै, सुण, गाड़ी ल्याऊंगा फिर मैं। गाड़ी बट्टी ल्यावांगे, चिंता करण की जरूरत ए कोनी। नू लग्जरी गाड़ी, नू चश्मे ला के आगे बैठांगे दोनों के दोनों, और मन्नै भी सिखा दिए। ठीक सै, सिखा दूंगा। हाँ। और सुण, एक स्कूटी ला दूंगी तेरी फिर। ना, मैं भी गाड़ी ल्यूंगी। इतने और करोड़ रुपया आए पाछे स्कूटी दिवाओगा तू मन्नै? अरे नू थी, मखा पहला स्कूटरी सीख ले, पाछे गाड़ी सीख ले। ना, मैं तो सीधी ए गाड़ी सीखूंगी, स्कूटरी सकाटी मैं ना सीखूं। छोटे सपने कोनी अपने। और फ्लैट बनाओ, फ्लैट में रहा करांगे, फ्लैट लेवांगे। और उड़ै ना नू लगा ले, वो जो ऊपरली मंजिल पे पार्क बनावांगे, एक झूला है। हाँ, किसा अच्छा लगेगा। वो छात नै पूरी नै सजावांगे, फिर तो फ्लैट की ढाल मार द्यां, एक प्लाट लेवां, मैं कोठी बनावां, और मैं दो तीन मंजिली बना के ऊपर वाली मंजिल पर स्विमिंग पूल, घास घूस बिछा के, और मैं नू कहूँ लग्जरी टेरेस बनावांगे। एक चीज और भी तो है, फिर अपणा औलाद हो जाएगी, औलाद नू कहेगी, देख माँ बाबू ने कितना अच्छा काम करया है। मौज हो जाएगी कति, मैं नू कहूँ, कति महाराणियां जैसी जिंदगी जीऊंगी मैं तो। मैं तो नू कहूँ सूं, हे भगवान, जिसी मेरे सुसराड़ दी सै ना, भगवान किसे कै ना देवे। हाँ, मैं भी भगवान तै याए कहूँ थी, भगवान, मेरे पति की सुसराड़ इतनी अच्छी है, इतने अच्छे कर्म, इतने तो किसे के भी कोनी, इतने तो मेरे भी कोनी, मेरे भी कोनी घणे काम। मेरा बाबू सै वो क्या ए कर्म का ना, हैं? साहेब भी के क्या खातर जामे बता तू, जब तक के खातर किमे करे नहीं सका वो। क्या ना करे था, वाह, बस पगड़ी बांध के गली में चल लगा। हाँ। बड़ा हांडै सरपंच। हाँ, इस सरपंची पुंजड़ में बड़गी। हैं, इसी होया करे के सरपंची? सरपंची का मतलब यो होया करे, नू बड़ी बड़ी गाड़ियां में चालना, अपना धोल पोस रहना, और नू सब कहें की मौज, ठाठ बाट, सारी आंगलियां में गुट्ठी होनी थी मेरे। ना, नू लगा ले, जो किमे होया सै ना, उरै तै होया मेरा तो। ठीक सै। हाँ, पां धो धो पिया कर मेरे। ले, पकड़ लियो के तेरे पा। अरे, आशीर्वाद, आशीर्वाद। सुन, एक चैन तेरी, एक मेरी। अरे ठीक सै, एक बार काम तो हो लेण दे, सारी ये चैन। हाँ माँ! बैठी रहन दी ना। ले भाई, सपने तो ये पूरे होंगे जो देखे थे। इसके गली में भी तो। हाँ भाई, मैं तो ठीक सूं कती दाऊ, अपनी सुनाओ। हम भी ठीक सां बेबे। चलो, ठीक में फायदा भी रहा। फिर आ जांदी तू काल। हाँ, फिर काल ले तो आऊंगी तड़के, राखी काल की तो है। मेरी भाभी न्यू कहे आज सांझ नै आ जा, न्यू तो भतीजे का फोन आ, बुआ आ जा। भाई घर देख के चालना पड़े है मन्नै। ये बालकां नै तो भेज देंदा मैं, छुट्टी तो कोनी कौन सकी। नहीं, छुट्टी आली बात तेरी ठीक सै, मैं आ जाऊंगी, पर तड़के टाइम तै आ जाऊंगी। आज आया कोई ना जा बीरा मेरे पे। तड़का आओ तो 2 दिन डटना पड़ेगा फिर। भाई देख, और बात सारी डटन की मत कहियो, तड़के आके ना दोफारे उल्टी आऊंगी मैं। के बात है, तेरे बिना काम रुक रहा है? बहू रही कर लेगी। भाई बस के बहू रही, के मना बहू बाहू का हिसाब किताब, थोड़ा सा घर में टेंशन आला माहौल हो रहा है भाई। इसी के बात होगी? अरे उसने प्रमोद ने रोला सा कर दिया और रेखा गेल्या। और भाई जा तो थोड़ा दिमाग खराब हो रहा सै मेरा। डिम्पल का फोन आया था मेरे धोरे। वो न्यू कहता छोरी जमीन मांगे है। भाई बताऊं, ऊं तो ना मांगे और ना हम देवां है। किल्ले की कीमत इब न्यू ला ले, 15-20 करोड़ रुपये हो रही है यार। हैं? फिर? और पहले 10 लाख रुपये किल्ला था, इब तू न्यू ला ले, जब तै 8 किल्ला की कीमत भी इतनी ना थी, अरे इब 2 किल्ला की कीमत होगी इतनी। फिर छोरी का हक के सै, ब्याह दी थ्या दी, आगे संभालो, आड़े तो इन बालकां का हक सै। कोई बात ना बीरा, फालतू हो तो छोरी ने देण में के दिक्कत सै? हैं? क्यों छोरयां का नुकसान करण लाग रही है तू? तड़कै तो तू म्हारे पै मांगेगी, म्हारा तो कोई रिवाज नया। आज तई मांग ली तेरे पै मन्नै? फिर तो हमने ही रिवाज काटण लाग रहे रे। अच्छा, रही दूसरी बात, माँ बाबू जिंदे जी तै लाख दे दें, तम वो थारी सोच सै बीरा, ना तो मैं थारे पै मांगती। अर इब तो हम बैठे हैं भाई, तड़कै सौ बात इन बाळकां का दिमाग फिर जा। प्रमोद नै तो ले ली बेबे की मेर, डिम्पल तो टूट टूट पड़ै है छोरी के ऊपर। अर वा बन्नो गई क्यों है? न्यूए गई है, छोरा बोलै था अपनी भाण की मेर में, अर वा कट कट के मरण नै हो रही थी आड़ै। गलत कोनी तो छोरा अर बहू। देख भाई, गलत सै के ना सै, पर मेरा दिमाग न्यू कहै है कि अपनी बेटी का जितना सहारा लाया जा ना, लाणा चाहिए। अगले बखत का कुछ ना बेरा। आज ये बहू इतनी ताती तावली हो रही, तड़कै के बेरा किमे ना देंगी तो फेर के करूंगी भाई, मेरी छोरी तो खड़ी लखावैगी। क्यां तै खड़ी लखावैगी, ब्याह कोनी राखी, अगला संभालो, उसकी जिम्मेदारी है। अरे, ब्याह दी तो इसका मतलब पीहर तै नाता ही खत्म हो गया? नाता तो इब खत्म होगा ना, जब जमीन बेच देगी, ले जाएगी। ना भाई, या बात तू भी गलत कह है। देखे, मेरै तो समझ में नहीं आंती भाई या बात। कह्या तो न्यू करै, हाँ बेबे, कोई बात ना, छोरी नै भी देओ ल्यो। देण लेण कौन नाटै है बेबे, तू गलत करण लाग रही है, वा बात समझाऊं तन्नै। या नई रीत ना काढ़ो। भाई, देखे, तेरे बहनोई नै किमे दिक्कत कोन्या, अर भाई वो देवै है तो मन्नै भी दिक्कत कोन्या, क्योंकि बेटी मेरी है। बेबे, तन्नै सही समझाण लाग रह्या हूँ, या गलत आदत पड़ै है बाळकां नै। इब तो वो इस जमीन कानी भाजैं हैं, तड़कै घर नै ही बंटवावेंगे। हाँ, न्यू थोड़ी होया करै, घर नै बंटवावेंगे। तू आदत गेरण लाग रही रे। इतनी तो बावली भी कोन्या छोरी, हाँ, न्यू है। बटेऊ फिर नकारा हुंदा जाण लाग रह्या है, काम करै कोनी, आड़े के पीसे दिखेंगे उसनै तो। अरे, उन्नै काम मिल रह्या था बेचारे नै, वो छूट गया, के करां? फिर एक काम कर ले तो, वो बटेऊ छोरी नै तेरे घर नै बसा ले ल्याके। हैं? पीहर अपणे घरां सुथरे लाग्या करै बाळक न्यू तो। सब किमे तू करण लाग रही है, सारा सहारा लाण लाग रही, रपिये देण लाग रही, तो आंट के है? ठीक सै भाई, तू इस बात नै खत्म कर, इसका बाबू जाणै अर बाळक जाणै। अर देख, मेरी तो समझ या है अक बेटी तै देणा चाहिए। अर कोई बात ना, तू न्यू सोच ले, तम ना देण के मारे, मन्नै ना देण के मारे शिक्षा दे है के मन्नै या? हम तो कोनी देवां बेबे। ठीक सै, मैं धरती ना, थारे पै ना मांगती मैं धरती, अर तड़कै आ जांगी, चिंता ना करै। ठीक सै जी। हाँ, संभालूं घर नै जाकै नै भीतर नै, मैं तो बाहर घेर में नै बैठी थी। हे भगवान। तू गाम जा थी आज, के होया, गई कोनी? ना, मैं ना जानती। क्यों? बड़ी डिम्पल नै जाण जोगी छोड़ी मैं। डिम्पल नै के उठै छड़े गेर राखे रास्ते में? छड़े ना गेरे, फोन कर दिया उस धोरै। फिर कर देण दे, के फांसी आवे फोन कर दिया। सारी हग्गी मूती बता दी, तेरी भी अर मेरी भी, या किसने न्यू खेल खेल रहे हैं दोनों जने। तो फिर के गलत करां? हाँ, कौन कौन चाहता है, अपने बाळक तीनों बराबर हैं। न्यू बोल्या छूटता ए, तन्नै तो ना मांग्या कान कन, तमनै ठा कै छोरी का हक दे दिया अर फलाणा अर धकड़ा। उन्नै फोन पै इतने भाषण सुणा दिए मेरे तई, घरां जाए पाछै बेरा ना के कहेगा वो। तू उसनै समझा दे ना आराम तै, हमनै गलत के करया है? कह दी मन्नै। न्यू बोल्या, लाग रही है अपणे पायां पै कुहाड़ियां मारण। एक तो जा ली बहू, ये दूसरी नै और तावैगी, हांडे जाइए दोनों जणे ढकणी में चूल घाले। अर वो बटेऊ है, नकारा बणा के छोड़ दिया तमनै। तो के अपणा क्या है, चीज की कमी हो ना आदमी के, जित तो आदमी रोया पीटी करया करै। अर भगवान नै सब क्याहें की मौज दे राखी, अर छोरी तै दे दिया, के जुल्म कर दिया? कह दी मन्नै, इसनै बेरा ना के के पंप मारे हैं डेढ़ टांग आळे नै। इसा है, उतरा भाई सै सुसरा, दूसरे की बात सुणकै वो न्यू आडी टेढ़ी बात करै। कही थी मन्नै, न्यू बोल्या, यू दूसरा हो गया, मेरा भाणजा है, वही बात बताण लाग रह्या है। फिर भाणजा सै तो न्यू के इसनै सिर पै धर के नाच लिया, मन्नै तेरे तै किमे कोन्या कही, तन्नै मांगी हूँ बे। तो फिर जब फिर न्यू तेरे क्यों चुरड़की उठ रही? हाँ, तो न्यू बोल्या ना, तन्नै ना मांगी तो तू उन्नै क्यों दे है? फिर हम ना मांगां, हमनै जरूरत ए कोन्या, क्यां खातर मांगां? तो बोले उसनै क्यों दे हो तुम? हम अपणी मर्जी तै द्यां हां। तो कोई बात अगली मांगै सै। टोटल निचोड़ है, मैं तो जा कोन्या उड़ै, जाए पाछै बिना काम उड़ै भां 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 भां, फिर मेरा बीपी हो जाएगा, फिर आड़ै दवाई दिवांते हांडे जाइयो। मेरी सुण, उन्नै भौंकण दे, किमे कह दी, वो कह दी। अब उठै जाया पाछै किते वो सींग ना मारै। यो बरस बार का त्योहार सै रक्षाबंधन, अपणा चली जा घर नै। बांध के पहुंची आ जी, उल्टी ना जी लागै तेरै उठै। जी तो मेरा करता नहीं, अर फिर भी दबाव दे है ना, तो गैल चाल अर गैल लेके उल्टी आ जाइए मन्नै। अच्छी बात करै सै, मैं जांदा अच्छा लागूंगा यो? क्यां तै? आच्छे नै मोड़ बांध के गया जब अच्छा लागै था। जी तो जवान था। तो जवान था, उम्र गेले तो गाजा हो, बूढ़ा भी होगा, मैं जवान रह रही हूँ। अब तू ना रह रही, चली जी तू, मेरा को जी करता ना उठ जाणा। बसां में धक्के खांती जांगी, तू मोटरसाइकिल पे 2 घंटे में उल्टी रही आओगा। अब तू गाड़ी कर ले जा, गाड़ी में चली जा। और ना ड्राइवर ने लीजे। ड्राइवर ने कह दिए तू, मेरा मन मार के जाऊंगी मैं, तू कह ज्यां ते ना, मेरा जी नहीं करता। चीज चाज अच्छी दाम ले जाइए, वो सुसरे जिसे सै, तन्ने बेरा सै उनका। आप भोग भाग के रह जाएगा। न्यू करिए ते, तड़के जाएंगी, सांझ ने सारा सामान ले आइए, तड़के उसने कह दिए ड्राइवर ने, अड़ै गाड़ी ला देगा, मैं बैठ के चली जाऊंगी। सांझ ने मैं ले जाऊंगा सामान, के के लेना हो। ठीक सै। बाबू, थम उरे प्लाट में आए, कम तै कम वो कुआड़ तो बंद कर आंदे। मारण क्यां तै लाग रहे हो? मारूं नहीं, और तन्ने सुवाली दूं? घर की कहा तू मन्ने? तू आड़े बांध के चला गया मन्ने। चिड़ाई लाग रही है बाबू, सांझ ने आऊंगा। तेरी सांझ आज हो के? तो फिर के बात होगी बाबू, बड़ा काम में था, अरे इस मारी गया था मैं। काम का मन्ने सारा बेरा पाट गया तेरे का। तन्ने चाहिए सुसराड़िया की जमीन। वा बात ना बाबू। वा बात ना है। मोटरसाइकिल उड़े तै मंगाया तन्ने, एसी उड़े तै मंगाया, और जितना खर्चा पाणी चाहिए तन्ने उड़े तै मंगाओ है, और तो और इस घर में रुपये लागण लाग रहे, वो भी उड़े तै आण लाग रहे हैं। तो के बात होगी बाबू, फिर मेरे सुसराड़ी यार अपना आप दे हैं वे। तन्ने शर्म नहीं आंदी? पहले नंबर तन्ने झूठ बोली, मोटरसाइकिल अपने पीसा की ल्याया, और जो एक खर्चा लागण लाग रहा है, यो भी भला मेरी कमाई का है, और अगले कै दिन पाला पाड़ेंगे तेरा। तो फिर बाबू के बात होगी, जो बाइक लिया था अपने पीसे की लिया राखी मन्ने। झूठ बोलेगा? संदीप ने सारी सच्चाई बता दी मेरे ते। मन्ने तो बहुत गर्व था तेरे पे, फिर तन्ने मेरी माटी पिटवा दी जमा। और तू गलत भी चाल रहा है, या भी सुनी है मन्ने तो। गलत चालूं हूँ? हाँ, इस बात में भी सच्चाई पाओगी। एक बात बता, इन 10 नूहां की कमाई तै पेट नहीं भरे इंसान का, हराम की कमाई तै भर जाएगा? अरे वो एक माँ बाप अपनी छोरी ने ब्याह दे है, पढ़ा लिखा दे है, अपने वर्गा घर में दे दे है, के कमी छोड़े है? आ गया के ससुराल तै? कोई जरूरत ना है मेरे तै बोलण की, ठीक सै? आग लगाऊ तू। मन्ने के कर दिया? के कर दिया तन्ने? सच्चाई बताई सै ना तेरी, अंधेरा में था मैं इब तै ही। अरे ताऊ, मन्ने बता तो दी थी, मेरा नाम देना जरूरी था के? म्हारी यारी दोस्ती में बस मन पाट गए। भाई। चला जा आड़े तै, निकल जा। मैं ताऊ तो रहा हूँ। तेरे बरगे भी दोस्त होया करे के? देख ताऊ। अरे तेरे पे कमा के कौन खाया जांदा के? तो फिर बाबू, नू देख ना, उनके एक छोरी सै या, अर अपना आप दे वे। दो छोरे भी उनके, दो बहू भी आ रही है, और एक बहू तेरे कारण अपने पीहर चली गई। तो बाबू फिर उस छोरा के उजड़न लग रहा है तेरी वजह तै। हमने भाई सारी बताओ था, ठीक सै, वो बेरा क्या उड़े। हम तीनों जने आड़े बैठे थे कई दिनों जब। क्यों तू, तन्ने जमीन चाहिए तेरी बहू नै अर तन्ने, अगली बार आपका हिस्सा कोन देण देवे? थारा हर सीधा दिवाली का कोथली सारी चीज देण लाग रहे हो, फिर दिक्कत के रहेगी भाई? ताऊ, ये चोरी के पन्ने उघड़े हैं ना, जब हुंडा लग गया हूँ, ठीक है, हम और जगह भी रुक्के पाट रहे हैं। पाणी में आग ना लगावे, डट जाई बे। भाई, मन्ने या हराम की कमाई कोन चाहिए। मन्ने मेहनत करके वो घर बनाया था और बड़ी शांति थी उसमें, और तू या हराम की कमाई के बनाना रहा कोठी, कोई फायदा कोन मिले। जिद्दे तो भगवान ने म्हारी सुनी कोनी, घर में कोई पोता पोती कोनी आए। क्यों, थारी नीत में खोट सै? जिसी नीत है उसी बरकत है। सारा हिसाब आड़े देना है, किसे की आत्मा दुखा के भी सुख नहीं पा सकते। ठीक सै बाबू, होगी गलती। होगी गलती कोनी, जो जो उनका लिया है ना, सारा उल्टा लुटा दे। यो खर्चा तो लागणे लाग रहा है, यो कुकर पुचा दूं? खर्चा लाग गया ना, अधवाड़ा बेच देंगे, अपना खर्चा लावांगे। सही कहा है, देख ले, सीख ले भाई किमे, ठीक है? ठीक सै बाबू। और लुगाई की भूखा मारया। मेरी बेइज्जती ना कराओ मेरा बेटा, हाथ जुड़वा ले तू। ठीक सै। अरे लुगाई जात इसी हो है, एक मिनट में तो आसमान में चढ़ा दे और एक मिनट में गेर दे। दाग इसी चीज हो बेटा, मैं मर जाऊंगा, अगली पीढ़ी आ जाएगी, वो बात याद रखे लोग, नू कह देंगे उसका छोरा राहुल, वो अपनी ससुराल तै रपिये ल्याया था, उनका गला घोट के, ये हमेशा बात चाल्या करे। ठीक सै बाबू, इस बात नै उरे बंद कर दो, मेरे समझ में आ गई। ठीक सै, और मैं वो कर देंगे किल्ला की। हाँ, बढ़िया नै समझा दिए। ठीक सै। थमने किमे चाहिए नहीं, मैं जीऊँ सूं, मैं कमा के ल्याऊंगा थारे खातर। अरे तो, इतना ही उल्टा के काम करया? ओ भाई, यो सुलटा काम होया, उल्टा कोनी होया। मेरा तेरा नाम लिया बिना मानना कोन था यो। अरे के बेरा मेरा छोरा सुधर जाए भी, सही रास्ता पे चाल पड़े। ठीक है तो, सुधर जाएगा तो बढ़िया है। हेलो। हेलो। हाँ। अरे वो तो बाजार में जाण लाग रहा था, थोड़ा सामान खत्म हो रहा था। अच्छा। अच्छा, मैं न्यू कहूँ हूँ। बाबू मेरे सर पर चढ़ गया था, बाबू ने बेरा पाट गया, वो संदीप बोलना कोनी। उन्ने सारी बात बता दी। हाँ, तो फिर? हाँ, तो फिर मन्ने बाबू के आगे तो मतलब न्यू कह दी थी, ठीक सै कोई ना, मैं समझा दूंगा थारी बोड़िया ने। हाँ, उसके आगे तो गलती मांगू ए मैं, इब और के करूँ? जमीन के बारे में? हाँ, जमीन के बारे में, न्यू बोल्या कोई जरूरत नहीं है जमीन लेने की। क्यों? न्यू उसकी जमीन ले आवेगी। गांव में। हाँ। हाँ, अरे मैं तेरे तै बताण लाग रहा हूँ, क्या ना माननी अपन बाबू की। ठीक सै, ठीक। जो तू काम लाग रही सै ना, वो करती रह। काम तो हो ही गया, पहुंची बांध के आऊं मैं तो आज। अच्छा, आओगे? हाँ। ठीक सै, तो कोई दिक्कत कोनी। करवा दिया बाबू ने वो जमीन जामीन का काम है। और कोई बात कोनी, भड़क लेण की जरूरत ना है, तू जुकर चाहो न्यू बाबू ने हैंडल कर ले, यार, जमीन तो देख अपनी सै तो ले सही। हाँ, मन्ने तो कह दिया, अगले आप दे वे, उनके एक छोरी सै यार। हाँ। हम के कह के मांगां? हाँ। हाँ, सही कही। हाँ। ना चल ठीक सै, कोई बात कोनी, भड़क ना लेवे तू। ठीक सै, उरे आ जा तू, जब तेरे बाबू पूछे तो कह दिए के लो अगले ना आप दे बाबू। आप कह दूंगी मैं, तू टेंशन ना ले। ठीक सै, ले लिया हूँ मैं सामान, है। ठीक है जी, ओके। भाभी, ये तो सिर के ऊपर तै पाणी जा लिया है। मैं कहूँ थी ना कि बात संभाल लो, और बात थारे पर संभली कोन्या। करागी ना जमीन नाम अपने। अच्छी बात सै, रहगी इस जमीन के लिए, हम तो मुँह लावां कोनी। जिस तरह जी करेगा ना, उस तरह कर लेगी। या थमने था दे राखी है, हाथ पे हाथ धरे बैठे रहे। हाथ पे हाथ तो कोनी धरे, हाथ पैर तो भतेरे मारे थे, पर के करे, चाले तो कोनी किमे। भाभी, या बात भी ठीक कहो, थम कत्ती आगा खींचोगे, इतनी समझ तो उसमें होनी चाहिए। इसी नणद ने तो नरक में भी सजा ना मिले। कोनी मिलेगा, जिन्ने अपने भाइयों का घर उजड़वा दिया है, सारी जमीन अपने नाम कर ली। न्यू भी कोनी सोचा अक मैं पहले अपने भाई और भाभी के लिए बना कर रखूं। जमीन का के है, म्हारे पै तो किमे मांग दी, प्यार तै हम देते ना, और आज तक देते ना आए। के नहीं मांग्या? फ्रिज, कूलर, एसी, सब किमे लेकर तो चली गई। और जमीन रह रही थी। टूम टाम रही वा अलग, हैं, जमीन रही थी या एक, इके भरोसे जमीन के बना लो किमे खा लो इसमें, ना तो ना। इब एक काम कर, इब ती तू सारी इनके साथ आई ना, तो इन सब किमे अपना नाम करा लिया, इसके थाना में रिपोर्ट दे दे, जब सुधरेगी या। बेबे, मेरे को कोनी दी जा, मैं तो छिक ली। फिर या भाभी ने तो किमे करा कोना, वा तो चली गई। इब के करूंगी थाने में रिपोर्ट देकर? जमीन तो नाम हो ली, जे थाने में रिपोर्ट भी दूंगी तो थाने आले भी नू कहेंगे, अक ना छोरी का हिस्सा बना था दो। हिस्सा देण तै कोनी नाटे, पर नू सोचनी चाहिए भाई, हम कितने ऊपर चढ़ रहे हैं और मेरा अगला घर कितना नीचे है। ठीक है। मेरे तो नू समझ में नहीं आती, जब आगे सब किमे रहा, खुश रही, कती जमा बढ़िया तरिया, रुपया दे ली, सब कुछ रहा, फिर भी क्यों ना भरता? बेरा नहीं, इसे का नहीं भरा करता, जिनके नीयत में खोट हो, जिनके मन में पाप हो कि ना हम तो सारा खसोट ले। तो इब आड़े रह के तू करे भी के, बता। करना के था, तेरे भाई का साथ छोड़ के तो कोनी जाया जावे। तो मेरा भाई तेरा तो साथ नहीं दे रहा, अपनी बाण का ही तो दे रहा है। के तो दे रहा है, वो तो गेला खड़ा है, वो तो गेला खड़ा है और घर आला तो कवे भी है, लेकिन ना मानना घर के तो वो के करे? तो न्यारे रहने लग जाओ, और क्या इलाज है इस बात का? क्योंकि मेरी बात सुन ले, इतना तुम सिर में रहोगे ना, इतना न्यू इस छोरी की बात मानने जाएंगे माँ बाबू। देखी जाएगी, तबीयत खराब हो रही है, घर का काम बनता कोनी, फिर मिलूंगी तेरे तै बाद में। दवाई गोली ले लिए। आहो। नुए मर जाएगी तू तो। बोली छोरी ने भी के कुकरम कर रखे हैं। अरे, किस जा रहा है बेटा? कित्ते जाऊं, थारा के फर्क पड़े? न्यू क्यां तै बोलण लाग रहा है? ले भाई, पोंची बांध दूंगी। यो के है? इसी राखी की मन्ने कोई जरूरत कोनी, ठीक? क्यां तै रे? तन्ने कोनी बेरा, क्यां तै? इब या जो राखी है ना, तेरे किल्ल्यां के बांधी, जो तेरा नाम बोल रहे हैं। न्यू ना कहा करे भाई, जमीन अपनी जगह, भाई भाभी अपनी जगह। जब तो नहीं दिखे तन्ने भाई भाभी, जब तन्ने सारी जमीन अपने नाम करा ली, सब किमे हड़प के बैठ गई, तन्ने एक बहू घर तै बाहर निकलवा दी, जद कोनी दिखे क्या कि बार त्योहार पे ये भाई भाभी काम आवेंगे? हाँ तो थारी जमीन तो थारे धोरे है, मन्ने तो मेरी मेरी ली है। हाँ तो तेरी ली है, उसे को, हाँ, उसे का राखी बांध लिए। मतलब तुम राखी ना बंधवाओ? ना। थमने मेरी जरूरत सै कोना? बिल्कुल भी कोनी। जब थमने मेरी जरूरत ना है ना, तो मन्ने भी इसे भाई भाभी की जरूरत ना है। इस देहली पर कदे भी कदम ना धरूं। ठीक है? भला होगा। मन्ना जरूरत ना है थारी। ना धरिए। ना बेटी, मत ना जाओ तू। छोड़ ना माँ, नहीं इतनी फालतू बकवास। पाणी ल्या दे एक गिलास। रेखा, रेखा। थारे नाम की थारी बाण मर गई आज के बाद, ठीक है? म्हारे लिए तो उसे दिन मर गई थी, जिस दिन तन्ने इस घर में आग लगाणी शुरू करी थी। हाँ तो ठीक है, इब अपनी आग ने बुझाओ सुथरे ढाल। बेटी, अपनी माँ कानी देख ले। हो गया होगा राजी, वा छोरी लिकड़ गई। सही है, चली गई, बढ़िया होया। एक रिंगटी है मेरा, कुण सा लेण लाग रही है। इब कुण बांधेगा पूंछ, इतना रुसा के कंधा दी वा छोरी। धर्म की बाण घणी है, आ जाएंगी, बंधवा लूंगा राखी में। बेटा, आंगलियां तै न्यू दूर ना होया करे, आखिर सै तो खून का रिश्ता, तेरी भाण है वा। खून का रिश्ता होंदा ना, तो वा मानदी मन्ने, our new कहंदी, भाई, मैं जमीन लेके कोन जाऊं। बेटा, या जमीन आड़े रह जाएगी, ना तो वा गैल लेके जा अर ना तू गैल लेके जा। आज तक कोई लेके गया हो तो लेके जा कोई। म्हारली तो लेके जा ली। कित लेगी? कित गई वा जमीन? आड़े है ना। तड़के ना गाम में बेचेगी, के मुंह लेके हम कहवांगे किसी ने? बेटा, कितना कम्मा कोना हो, क्यों थारे दरार आ रही है इन बातां के बीच में, हैं? ए माँ, मेरा पहले ही दिमाग खराब सै, बिहारिया ने पहले ही कर राख्या है, तू और करण लाग री। माँ के बोले तै दिमाग खराब हो बेटा? अरे मन्ने किस दुखां तै पाले थे रे तम, अर आज तम मेरे गेल न्यू करण लाग रहे हो। दुखां तै हमें पाले थे तन्ने, वा तो सुख तै पाली थी। अपनी जिद ना छोड़ दे बेटा तू, हैं? देख, इस जमीन के टुकड़े बाबत के हो रहा है। एक बन्नो चली गई छोड़कर, छोरा, छोरा जमीन बाबत घर तै चला गया, आज छोरी चली गई। यो छोरा क्यूकर उखड़या उखड़या बोल रहा है, बहू बोलती ना। सुनीता, रह गए दोनों मियाँ बीबी डला से, हैं? बाबू, एक बार थारे बेटे तै बात करियो, देखे के के कहवै है वो। उससे तो बात हो रही थी बेटी। बाबू, वो उल्टी सीधी बात कहण लाग रहा है। मन्ने ब्याह कर लिया। न्यू ब्याह क्यूकर कर सके बाबू? म्हारे घर आए तो जा रही थी मैं। उल्टी सीधी बात कोन करदा, उसने ब्याह सच में ही कर लिया और उस छोरी गेली चला गया वो। ना बाबू, न्यू थोड़ी हो सके है। बता, मेरे में के कमी थी, के नहीं करया मन्ने उसके खातर? अपने भाई भाभी के हिस्से की जमीन खोस के उसके नाम करवाई। बेटी, या तो तेरी गलती है, तन्ने उनका मुंह पूंझ के और उसका नाम जमीन कराई। तन्ने कदे नू नहीं सोच्या कि इसका के लोभ सै। उसने तो मेरे ती भी कोनी बेरा पाटण दिया, वो तो संदीप का भला हो, सारी बात पहला ही बता गया वो। हाँ तो बाबू, मन्ने के गलत कर दिया था उसमें? मैं तो न्यू ए चाहूँ थी ना, मेरा घर सुथरा ढाल बसे, मेरा आदमी राजी रहे। उसका खातर मन्ने अपने पीहर नाराज कर दिए। इब मैं कित जाऊं बाबू? बेटी, एक बात बताऊं तन्ने, तू आदर्श पत्नी कोन बन पाई। आदर्श पत्नी के नियम हो हैं, पति ने कमाणा सिखावे, ना कि हराम की कमाई। वा तन्ने दुआई उसती, वो कदे काम ही नहीं करया उसने। बाबू, इब मैं के करूं, कित जाऊं? करना तो ये है बेटी, मैं तेरे गेली हूँ, पुलिस कार्रवाई करांगे, मन्ने इसे बेटे की जरूरत कोन्या। मैं तो किते की भी ना रही, ना पीहर रहा, ना सासरा, बर्बाद होगी बाबू मैं तो। तेरा बाप ही बची हुआ है, तू चिंता ना करे, तन्ने तेरी गलती का एहसास है ना, उस पर इसी कार्रवाई करवावांगे, वो भाजा भाजा आड़ा होगा। चिंता ना करे। फिर बेटी, तन्ने या गलती करी है ना, कदे भी नहीं करनी चाहिए। तेरे माँ बाप ने तू पढ़ाई लिखाई, तेरे ब्याह में इतना खर्चा लाया और फिर भी तू जमीन मांगने लगी और मेरे ते भी कोन बताई थमने। बाबू, मेरे दिमाग में तो उसे ने भरी थी, अब तेरे हिस्से की जमीन है, करोड़ां की जमीन हो रही है, तेरा हक बने है, तू ले का उस जमीन ने। ना तो बाबू, छोरी का कोई हक कोनी होंदा पीहर की जमीन में, क्योंकि छोरी ने तो सासरे में भी मिल जा है। ये मेरी जिंदगी की बहुत बड़ी गलती थी जो मैंने इतना बुरा कदम उठाया और जो मैं भुगतण लाग रही हूँ। चिंता ना करे, तू मेरे गेली चाल थाना में, पहले उसका इलाज करवावांगे, पाछे सोचांगे और बात को।